मो ना शत्रुघ्न महापात्र। मो घर हेउछि मयूरभंज जिलार बालीपोसी ठारे। मु आज आपण को मो सहित घटिथिबा तीनोटी बिल्कुल सत घटना कहबा पई जाउछि। मो सहित छोट बेलू ही एहीपरि सब घटना घटी आसुछि। प्रथमे भिडियोटी को लाइक करी हेडफोन लगाई बसी पड़ंतु एवं आम कहानी को एंजॉय करंतु। ए घटनाटी मो माँ सहित घटिथिला। एइटा होछि सेतेबेलर कथा जेतेबेले मु एई तृतीय कि चतुर्थ श्रेणी रे पढुथिली। मोर ठीक मने अछि से समय खरा दिन चलीथिला। तेणु गरम रु रक्षा पाइबा पई बुढ़ी माँ, दादा, बापा समस्ते घरर बाहरे दुआर रे शोउथिले। शोइबा आगरु प्रथमे आमे समस्ते घरर बाहरे दुआर रे बहुत समय पर्यंत कथबार्ता हेउथाउ। पुणी शोइबा समय हेले मो माँ आमको आनी घर भितरे शोई दिए। से दिन भी ठीक सेहीपरि होइथिला। बाहरे बहुत समय जाए कथबार्ता होई सारिबार किछि समय परे आम मानकु आनी घर भितरे शुआइतेला। किछि समय आम पाखरे बसी रहिबा परे पुणी गपिबा पई सेमानको पाखकु बाहरकु चलीगला। मोर जी बुढ़ी माँ थिला से एणु तेणु सब बकबाक गपियाकु लागिला, जेउटा कि काहाकु भी भल लागिला नाही। मो माँ जानिथिला कि बुढ़ी एबे एई सब कथा कही गपिब आउ मुंड खराब करिब। हाँ, मु आपनकु कहि देउछि से समय आम पाखरे गोटे ऑटो थिला। सेई ऑटो को बापा ड्राइवर रखी कामरे लगाई दियंती। सेई ऑटोटी आम दुआर ठीक सामनारे बाड़ पाखरे ही राति रे रखा जाई थाए। तो मो माँ यह भाविला कि किछि समय जाए ऑटोरे जाई बसीजिबी। तो माँ सेमानको पाखरु उठीगला और ऑटोरे ड्राइवर सीट पाखरे जाई बसी पड़िला। तापरे माँ ऑटोरे किछि समय बसिबा परे तार नजर ऑटोर मिरर उपरकू गला। तो माँ देखिला कि ऑटोर पछ सीट्रे केही जणे अति भयंकर महिला जनक बसी रहिछि, जहार लंबा लंबा बाल थिला, मुह बिल्कुल फटा फटा थिला और से रक्तरे जुड़बुड़ थिला। से स्त्री लोकटी मो माँ को ही देखुथाए। ताकू मिरर देखी माँ एते डरी जाइथाए कि तार साहस हेउ नथाए कि ताकू पछकू बुलिकी चाहिब। तो माँ केमिति भी करी सेठारु चाली आसिला और काहाकू भी किछि न कही घर भितरकू जाई सोई पड़िला। माँ सही कथा बापा किंबा बुढ़ी काहाकू भी किछि कहि नथिला। पुणी जेतेबेले सखाळ ହେଲା तो सबु कथा माँ बापांकु कहिथिला। मार कथा शुणी बापा ताकू कहिले, काली आम ड्राइवर ऑटोरे सवारी नहीं मशाणी को जाइथिला। सेठारे रही टिके मद पीला और सेठारु पुणी चलीगला। सेथिपाई बोधे से मशाणी को आत्मा गाड़ी सहित आसी जाइछि। राति समय जमा भी ऑटोरे बसिबा कथा नुहे। ऑटोर 3टा चका होइथाए, 3टा को अशुभ बोली मना जाए। तो सेबेठारु माँ केबे भी आम ऑटोरे राति रे बसिबा पई गला नाही। चलंतु मो सहित घटिथिबा द्वितीय कहानीटी विषय रे जानिबा। ए घटनाटी सेतेबेलर जेतेबेले मु चतुर्थ श्रेणी रे पढुथिली एवं ए घटनाटे भी सेही ऑटोरे होइथिला। से दिन कौन होइथिला ना, मु एवं मो बापा आमे दुहे बेड रे सोइथिलु। सेही राति रे मोते बहुत जोर रे परिश्रा लागिथिला। तेणु मु बापा को निदर उठाई कहली, बापा बाहर को जीवी। किंतु आम टॉयलेट टी घरर बाहरे थिला। तापरे बापा निदर उठिले एवं मोते बाहर को नहीं चलीगले। घरर बाहर को जीवा परे मु टॉयलेट भीतर को चलीगली। किंतु बापा को भी बहुत जोर रे टॉयलेट लागुथिला। हेले टॉयलेट भीतर तो मु थिली। तेणु बापा आमर दुआर सेपटे थिबा बाड़ पाखकू चलीगले। जीवा पूर्वरु मोते आवाज देगले। बापा को जीवा परे मु भी टॉयलेट रु बाहर को आसीगली। बाहर को आसी मु देखिली कि आम ऑटो सेठारु टिके दूर रे ठिया होइथाए। तो मु एहा भाबिली कि बापा को आसीबा पर्यंत मु ऑटोरे जाई बसी पड़िबी। तापरे मु जाई ऑटोरे पछपटरे सीट रे बसी पड़िली। सेठारे बसिबा भितरे मो आखि जेतेबेले जाई ऑटोर मिरर उपरे पड़िला, काहार गोटे परछाया को मु देखि पारिथिली, जेउटा कि बिल्कुल पुराना समयर कौनसी सैनिक भली दिसुथाए।
ଯେମିତିକି ରାଜା ମହାରାଜା ମାନଙ୍କର ସମୟରେ ସୈନିକ ଠିକ୍ ସେହିପରି। ତା ହାତରେ ଗୋଟେ ଖଣ୍ଡା ଥିଲା ଓ ମୁଣ୍ଡରେ ସୈନିକର ଟୋପି ଥିଲା। ତା ସହିତ ସେ ପୋଷାକଟେ ବି ସୈନିକର ପିନ୍ଧିଥିଲା। ତାକୁ ଦେଖି ମୁଁ ବହୁତ ଡରିଯିବା ସହିତ ବହୁତ ଜୋରରେ ଚିଲ୍ଲାଇବାକୁ ଯାଉଥାଏ କି ହଠାତ୍ ମୋ ବାପାଙ୍କର ପାଟି ଶୁଣା ହେଲା, ଆରେ ପପୁ କୋଉଠି ତୁ? ବାପାଙ୍କର ପାଟି ଶବ୍ଦ ଶୁଣି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଅଟୋରୁ ଓହ୍ଲାଇକି ଯାଇ ବାପାଙ୍କୁ କୁଣ୍ଢାଇ ପକାଇଲି। ବାପା ମୋତେ କହିଲେ, ଆରେ କ'ଣ ହେଲା ତୋର? ଆଉ ତୁ କେଉଁଠି ଥିଲୁ? ମୁଁ ବାପାଙ୍କୁ କିଛି ବି ସେ ବିଷୟରେ କହିଲି ନାହିଁ। ବାସ୍ ଏତିକି କହିଲି କି ବାପା ତମେ ନଥିଲ ତ ମୁଁ ଟିକେ ଡରି ଯାଇଥିଲି। ବାପା ମୋତେ କହିଲେ, ନା ନା ଏମିତି ଡରିବା କଥା ନୁହେଁ, ତୁ ତ ମୋର ସାହସୀ ପୁଅ। ଏସବୁ କହି ବାପା ମୋତେ ଘର ଭିତରକୁ ନେଇ ଆସିଲେ ଓ ମୋତେ ଆରାମରେ ଶୁଆଇଦେଲେ ଓ ନିଜେ ମଧ୍ୟ ଶୋଇଗଲେ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର ତୃତୀୟ କାହାଣୀଟି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଏ ଘଟଣାଟି ବେଶୀ ପୁରୁଣା ନୁହେଁ। ଏହା ହେଉଛି ପୂର୍ବବର୍ଷ ମାର୍ଚ୍ଚ ମାସର ଘଟଣା। ଏହା ସେତେବେଳର ଯେତେବେଳେ ମୁଁ NSS କ୍ୟାମ୍ପରେ ମୋର କିଛି କଲେଜ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆମ ଗାଁ ଠାରୁ କିଛି ଦୂର ବରଗଡ଼ି ନାମକ ଗାଁକୁ ଯାଇଥିଲି। ହଁ, ଘଟଣା କ'ଣ ଥିଲା ନା, ଆମ କଲେଜର କିଛି ପିଲାଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଗୋଟେ ସପ୍ତାହ ପାଇଁ ଯାଇଥିଲି। ଗାଁଟି ବାକି ଗାଁ ଅପେକ୍ଷା ବହୁତ ଛୋଟ ଥିଲା। ସେଠାରେ ଦୋକାନ ବି ବହୁତ କମ୍ ଥିଲା। ଆମେ ସମସ୍ତେ ଗାଁର UP ସ୍କୁଲରେ ରହିଥିଲୁ। ସେଠାରେ ବହୁତ ମସ୍ତି କରିଥାଉ। ରାତି ସମୟରେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୀତ ଗାଆନ୍ତି, ଗେମ୍ସ ଖେଳନ୍ତି, ଏମିତି ମଜାମସ୍ତି କରୁ। ଆମେମାନେ ସେଠାରେ ବହୁତ ଖୁସିରେ ଥାଉ କି ଘରକୁ ଯିବା ପାଇଁ ବି ମନ ହେଉନଥାଏ। ସେହି କ୍ୟାମ୍ପ ଭିତରୁ ଆଦି ନାମକ ଗୋଟେ ପିଲା ଯିଏକି ମୋର ବେଷ୍ଟ ଫ୍ରେଣ୍ଡ ଥିଲା। ଆଦିର ମୋର ଛୋଟବେଳରୁ ହିଁ ବହୁତ ଭଲ ସାଙ୍ଗ। ଆମେ ଯେଉଁ ସ୍କୁଲରେ ରହିଥିଲୁ ସେହି ସ୍କୁଲର ପଛରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଖାଇବା ତିଆରି କରିଥାଉ। ତ ଗୋଟେ ରାତି ଏମିତି ହେଲା, ଆମେ ସମସ୍ତେ ଖାଇସାରି ଗେମ୍ସ ଖେଳୁଥିଲୁ। ମୋର ଯିଏ ସାଙ୍ଗ ଥିଲା ଆଦି, ତାକୁ ଟଏଲେଟ୍ ଲାଗିଲା। ଆଦି ସହିତ ମୁଁ ବି ଟଏଲେଟ୍ କରିବା ପାଇଁ ଗଲି। ସେଠାରେ ଯେଉଁ ଟଏଲେଟ୍ ଥିଲା ସେଇଟା ସ୍କୁଲ ପଛ ପାଖରୁ କିଛି ଦୂରରେ, ପ୍ରାୟ 100 ମିଟର ଦୂରରେ ଥିଲା। ମୁଁ ତା ସହିତ ଯାଉଥାଏ। ମୁଁ ଦେଖିଲି ସେଠାରେ କେଉଁଠି ବି ଗୋଟିଏ ଲାଇଟ୍ ବି ଜଳୁନଥାଏ। ଆମର ଯିଏ ସାର୍ ଥିଲେ ସେ ସମସ୍ତଙ୍କ ଖାଇବା ପିଇବା ସରିବା ପରେ ସ୍କୁଲର ପଛପଟରେ ଥିବା ସବୁ ଲାଇଟ୍କୁ ଅଫ୍ କରିଦେଉଥିଲେ। ସେଇଥିପାଇଁ ସେ ସ୍ଥାନରେ ବହୁତ ଅନ୍ଧାର ଥିଲା। ଏମିତି ଅନ୍ଧାର ଦେଖି ମୁଁ ଓ ମୋର ସାଙ୍ଗ ଆମେ ଦୁହେଁ ଟିକେ ଡରି ଯାଇଥିଲୁ, କିନ୍ତୁ ଆମେ ସେମିତି ଆଗକୁ ବଢ଼ି ଚାଲିଥାଉ। ଆମେ ଯେମିତି ଟଏଲେଟ୍ ପାଖାପାଖି ଯାଇ ସେଇ ଅନ୍ଧାର ଭିତରକୁ ଯାଇଛୁ ତ ମୋତେ କିଛି ଅଲଗା ପ୍ରକାରର ଅନୁଭବ ହେଲା। ମୋତେ ଏମିତି ଲାଗୁଥାଏ ଯେମିତିକି ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଏହି ଅନ୍ଧାର ଭିତରେ ଆଉ କିଏ ଅଛି। ହେଲେ ମୁଁ ମୋର ସାଙ୍ଗ ଆଦିକୁ କିଛି ବି କହିଲି ନାହିଁ, କାହିଁକିନା ମୋତେ ଜଣାଥିଲା ସେ ଡରିଯିବ। ଆମେ ଦୁଇ ଜଣ ମୋବାଇଲର ଫ୍ଲାସ୍ ଲାଇଟ୍ରେ ଧୀରେ ଧୀରେ ଆଗକୁ ବଢ଼ି ଚାଲିଥାଉ। ଅଚାନକ ଆମ ଦୁଇ ଜଣ ଆମ ସାଇଡ଼୍ରେ ଗୋଟେ କଳା ପରଛାଇ ଚାଲୁଥିବାର ଦେଖିପାରିଥିଲୁ। ମୁଁ ତାକୁ ଦେଖି ଅଣଦେଖା କରିଦେଉଥାଏ, କାହିଁକିନା ସେମିତି ପାରାନର୍ମାଲର କିଛି ବି କଥା ହେଲେ ତମେ ଯଦି କିଛି ବି ରିଆକ୍ଟ କରିବ ତ ସେମାନଙ୍କର ଅଧିକା ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ। ମୁଁ ତ ଡରି ନଥିଲି, ହେଲେ ମୋ ସାଙ୍ଗ ଆଦି ବହୁତ ଡରିଗଲା ଓ ମୋ ଠାରୁ ଫୋନ୍ ନେଇ ଏଣେ ତେଣେ ଦେଖିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ମୋତେ ବାର ବାର କହୁଥାଏ କି ତାକୁ କିଛି ବି ଅଜବ ଜିନିଷ ଦେଖାଯାଉଥିଲା। ମୁଁ କହିଲି, ନା ଏଠି ସେମିତି ବି କିଛି ବି ନାହିଁ, ତୋର ଏଇଟା ଭ୍ରମ ହୋଇଥାଇପାରେ। ଆଦି ମୋତେ କହିଲା, ଆରେ ନାଇଁ ପପୁ, ମୁଁ ତ ଏଠାରେ କିଛି ବି ଗୋଟେ ଦେଖିଲି। ମୁଁ ତାକୁ ଏହା କହିଥାନ୍ତି ମୁଁ ବି ସେସବୁ ଦେଖିଛି, ହେଲେ ମୁଁ ତାକୁ ଆଉ ଅଧିକା ଡରାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁନଥିଲି। ସେ ଏବେ ଡରି ଯାଇଥିଲା କି ମୋତେ ପଛକୁ ଫେରିଯିବାକୁ କହିଲା କି ଛାଡ଼, ମୋତେ ଟଏଲେଟ୍ ଯିବାର ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି ଠିକ୍ ଅଛି। ପୁଣି ଆମେ ଦୁହେଁ ପଛକୁ ଫେରି ଆସିଲୁ। ଆମେ ଦୁହେଁ ବାଟରେ ଫେରୁଥିବା ବେଳେ ଆମ କ୍ୟାମ୍ପର ଆଉ ଜଣେ ପିଲା ଆଶିଷ ଦେଖାହେଲା ଓ ଆମକୁ କହିଲା, ଆରେ ମୋତେ ବି ଟଏଲେଟ୍ ଯିବାର ଅଛି, ଆସ ମୋ ସହିତ। ଆଶିଷ ମୋ ଠାରୁ ବଡ଼ ଥିଲା ଆଉ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରି ଡାକୁଥିଲା। ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ନ ଚାହୁଁଥିଲେ ବି ତାଙ୍କ ସହିତ ଯିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଏଥର ବି ଠିକ୍ ସେହିପରି ଥିଲା। ଆଦି ବହୁତ ଡରି ଡରି ରହିଥାଏ, ହେଲେ ବୋଧହୁଏ ଆଶିଷ ଭାଇଙ୍କୁ ସେମିତି କିଛି ବି ଅନୁଭବ ହେଉନଥିଲା, କାହିଁକିନା ଆଶିଷ କିଛି ବି ରିଆକ୍ଟ କରୁନଥାଏ। କିଛି ବାଟ ଯିବା ପରେ ଆମେ ତିନି ଜଣ
टॉयलेट पाखरे पहुँचिलु। आशीष भाई किसी भी अनुभव कर पार नथांती। पुणी आशीष टॉयलेट डोर खोली ता भीतर को चलीगला। एपटे आमे दुहें बहुत डरिकी रही था। यह भितर मो मुंड को गोटे आइडिया आसिला। मु फोन रे हनुमान चालीसा सॉन्ग को लगाई। हनुमान चालीसा बाजिवा परे आमे दुहें टिके भलरे निश्वास नेलु। हनुमान चालीसा बाजिवा परे मु यह अनुभव करथिली कि से पैरानॉर्मल एक्टिविटीज वर्तमान सेटारे आउ नथिला। यह भितर आशीष भी टॉयलेट रु आसी सारी और आमे 3 जन स्कूल आड़ को जीवाकू लगिलु जोंटी कि आमर कैंप थिला। किछि समय चलिबा परे आमे स्कूल ले पहुँचिलु। किछि समय चलिबा परे आमे स्कूल ले पहुँची एक दृढ़ निश्वास मारिलु। किंतु आसीबा बेले हनुमान चालीसा बाजिबा कारणरू मु सेमिति किछि भी आग भली पैरानॉर्मल एक्टिविटीज को अनुभव करि पार नथिली। एहा परे आमे स्कूल भितरे सोइबाकू चली गलु। जेतेबेले सखाळ हला तो मु आदि को सबु कथा कहली कि काली राति रे सेई कला छाई को प्रथमे मु देखिथिली। हेले आदि को अधिक न डराइबा पई मु काली राति रे ताको किछि भी कहि नथिली। तो दोस्तों ए 3टी जाक घटना मो सहित घटिथिला। जदि कहानीटी आपको पसंद आसिला तेबे गोटे लाइक कर दियंतु। ता सहित चैनल को जदि सब्सक्राइब करना तेबे सब्सक्राइब भी कर दियंतु। आउ गोटे कहानी आसीबा जाए बाय एंड टेक केयर।